जी प्रणाम। हमी संजीत संजीत बख्तरिया और अपने सब देख रहे थे खबर मगही, खबर सब भाषा अपन। हम अपने के आज एगो विशेष खबर दी थी अयोध्या राम जन्मभूमि, रामलला के जन्मभूमि और बाबरी मस्जिद मामला पर आज सुप्रीम कोर्ट के फैसला आ गए। फैसला के इंतजार देश ना बल्कि पूरा दुनिया के है, काहे कि सबसे पुराना विवाद है जेकरा खातिर न जाने काका हो लगभग 70 साल तक केस चलन और आज जाके अंतिम फैसला आयल है। फैसला में सुप्रीम कोर्ट से सुनावल गया फैसला अब सबके सर्वमान हो। सुप्रीम कोर्ट कहलन कि मुस्लिम पक्ष रामलला विराजमान के जो जमीन है, जो जगह है, ओकरा पर एकाधिकार साबित न कर पैलक है और ये जमीन हिंदू पक्ष के दिल गए है। अब ये जमीन रामलला के होत, रामलला ट्रस्ट के होत और सरकार के कहल गए है कि 3 महीना के अंदर ट्रस्ट बना करके और मंदिर निर्माण के कार्य शुरू करतन। वही जो मुस्लिम पक्षकार हथन, मुख्य पक्षकार, उनका ये कहल गया है कि तोहरा वैकल्पिक जगह कहीं और 5 एकड़ जमीन उपलब्ध करावल जा। और यही फैसला के साथ आज सुप्रीम कोर्ट विवाद के खत्म कर दिलक और जे अब सर्वमान हो लोग एकरे मानतन। तो एक बार फिर हम बता दिल चाहे कि रामलला विराजमान के जमीन हिंदू पक्ष के दे दिल गए है, मतलब राम जन्मभूमि न्यास के दे दिल गए है और ट्रस्ट बना करके 3 महीना के अंदर सरकार फैसला करत कि मंदिर के निर्माण कैसे हो और जो निर्माण करावेला हो जो निर्माण हो। वही जो मुस्लिम पक्षकार है, मुख्य पक्षकार है, ओकरा 5 एकड़ जमीन वहाँ से अलग कहीं पर दिल जा और जहाँ वो अपन काम करतन, चाहे मस्जिद बने या का होबे, वो उनकर मामला है। वही निर्मोही अखाड़ा और एक और मुस्लिम पक्षकार जो एकरा में घुसलन है, केस में अलन है, ओकर बाद के खारिज कर दिल गए है। मतलब मुख्य रूप से 2 पक्षकार बनल और वही फैसला आयल कि रामलला विराजमान की भूमि हिंदुओं को दी जाएगी और हिंदुओं को दिया गया है, वहाँ मंदिर निर्माण होगा। और अंत में फिर प्रणाम। अपने सब देख रहे थे खबर मगही, देश दुनिया गांव जवार के खबर लगी, देखते रहो।